बलमुआ छोड़ के गइल बारे और रतिया फोन करके अपना बलमुआ से कहती है कि राजा जी एक ठंडा के महीना में ए हमार लड़की जी ले छोड़ के चल गइल ठंडा के दिन में। तो का करे लेकिन पढ़े साल में ठंडा ना गिरत रहे वो से बेसी अब की गिरता। हमार जाए वाली ना ओकर बहुत दूर नहीं हर बा हरियाणा जननी सखी अपना राजा जी लगे फोन पर कहत रही तू सोचत होइबो कि ठंडा कम पड़ता लेकिन पढ़नु साल सब के खतरनाक गिरल बा। कैसे कि बाढ़ आ गल बाढ़ के कारण जहां तहां गहिरा में अभी पानी भरले बा जब हवा मारता तो देह में सन सन लागता और ते कहते का कहती पढ़े से काटे अबकी घरे आब परे बारा जाड़ा ये बढ़ल जाता ठंड भी तो सकरा जाई से जार नहीं जाता ए राम मनेरी अरे घरे आजा परे बारा जाड़ा ये जाड़ा ये सीनवा से रखतन साथी कहरा कब नहीं आती महीना नहीं खे देले पैसा नहीं खे तारा लगे कुछ कमी बा आखिर काहे नहीं खाब अपना दुल्हन के
सेज पत्थर पावताला बोलो ना सुनो ना बोलो हम भेज दी का बोलो हम भेज दी का भाड़ा जी बोलो हम भेज दी का भाड़ा है बोलो जी बोलो हम भेज दी का बोलो हम भेज दी का भाड़ा है बोलो जी घरे राजा पड़े झाड़ा ये बोलो जी सोनू संगती सहत नहीं है दूरी सहत नहीं